राज्यसभा ने जम्मू कश्मीर ते पुडुचेरी विधानसभाएं लेई महिला आरक्षण च बाद्धे दे बिल गी खप्प खोदल च कीता पास। तोआईं अज्ज लोकसभा ते राज्यसभा च विरोधी धड़ें दे 78 सांसदें गी कीता गेआ मुअत्तल। मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत अभियान कन्नै भारत दी उत्पादन समर्था च होआ बाद्धा। एलजी होरें आखेआ, समाज दे हाशिए आह्ले तबके ते ग्रामीण अर्थव्यवस्था दा होआ सशक्तिकरण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विकसित भारत संकल्प यात्रा बारै जागरूकता फैलाने लेई हर मजहबी नेता गी कीती अपील। संकल्प यात्रा च आवा'रदी ऐ तेजी। ते विदेश मंत्री एस जयशंकर होरें संयुक्त राष्ट्र संगठन च सुधार दी जरूरत पर दित्ता जोर। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न खबरां तफसील कन्नै। राज्यसभा च अज्ज विरोधी धड़ें आसेआ संसद दी सुरक्षा च होई दी चूक दे मामले बारै आवाज चुक्कने दे दौरान सरकार आसेआ पुडुचेरी ते जम्मू कश्मीर विधानसभाएं च महिलाएं दे आरक्षण आह्ले बिल पेश करियै ध्वनिमत कन्नै मंजूर करी लैते गे। एह् बिल पिछले हफ्ते लोकसभा आसेआ मंजूर करी लैते गे हे। इस्सै दौरान दौनें सदनें च संसद दी सुरक्षा च होई दी चूक बारै शोर शराबा दिक्खने गी लब्भा। लोकसभा थमां अज्ज कांग्रेसी नेता अधीर रंजन चौधरी समेत 33 नेताएं गी सदन दी कार्यवाही च खोदल पाने पर निलंबित करी दित्ता गेआ, जिसलै कि राज्यसभा दे 45 सदस्य संसद दे स्याले आह्ले बाकी सैशन आस्तै निलंबित करी दित्ते गे। इस चाल्ली अज्ज निलंबित कुल सांसदें दी गिनतरी 78 होई गेई ऐ। इसदे परैंत सदन दी कार्रवाई गी दिन भरै आस्तै स्थगित करी दित्ता गेआ। इसदे कोला पैह्ले परसूं लोकसभा दे 13 ते राज्यसभा दे इक सदस्य गी निलंबित कीता गेआ हा। लोकसभा च अज्ज दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव हुंदी तरफा दूरसंचार बिल 2023 पेश कीता गेआ। इस बिल च दूरसंचार सेवाएं ते नेटवर्क दे विकास विस्तार ते कार्रवाइयें गी मजबूत बनाने लेई संशोधन दा प्रस्ताव दित्ता गेदा ऐ। एह्दे च स्पैक्ट्रम अलाट करने दी प्रक्रिया बी शामल ऐ। बहुजन समाज पार्टी दे सांसद रितेश पांडे होरें इस बिल गी पेश करने दा एह् आखदे होई विरोध कीता जे ओह् निजीता दे अदारें दी खिलाफवर्जी ऐ। उ'नें इस बिल गी सोच विचार लेई संसदीय कमेटी गी भेजे जाने दी मंग कीती। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे मेक इन इंडिया ते आत्मनिर्भर भारत अभियान ने भारत दी निर्माण समर्थ दे दरवाजे खोह्ल्ली दित्ते न। उ'नें आखेआ जे समाज दे कमजोर तबके गी सशक्त बनाया गेआ ऐ, ग्रामीण अर्थव्यवस्था च बेहतरी आह्नी गेई ऐ ते आधुनिक शिक्षा, कुशलता ते कुशल बनाने दियें योजनां रोजगार ते उद्यम कायम करने दे मौके हासल करोआ करदियां न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी ते खास करियै नौजवानें गी आग्रह कीता ऐ जे ओह् राष्ट्र निर्माण च अपना योगदान देन। श्री सिन्हा होरें कल बंगलुरु च महामना मालवीय मिशन दी तरफा आयोजित समारोह च बोला करदे हे। उ'नें आखेआ जे पंडित मदन मोहन मालवीय होर स्हेई मायने च इक चमत्कारी मनुक्ख हे, जिनेंगी एह् गल्ल खरी चाल्ली पता ही जे आधुनिक शिक्षा समाज च योगदान देने ते आत्मनिर्भरता हासल करने लेई भारत दे नौजवानें गी इक बड़ी बड्डी शक्ति च तब्दील करी सकदी ऐ। वो जन कल्याण की भावना से विकसित कर रहा है, उसके उपयोग पर बल दे रहा है। उससे सस्टेनेबल डेवलपमेंट का नया मार्ग भी निर्मित होगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे आजादी दे द्हाके बाद हून मुल्खा दी आध्यात्मिकता थाह्रै दा विकास होआ करदा ऐ ते कन्नै गै आर्थिक विकास बाद्धे दे नमें रिकार्ड बी कायम होआ करदे न। बनारस दी उमराहा थाह्रा पर अज्ज नमें बनाए गेदे स्वारवेद महामंदिर दा उद्घाटन करने परैंत श्री मोदी होरें आखेआ जे अयोध्या च राम मंदिर दा निर्माण बी किश हफ्तें च पूरा होने आह्ला ऐ। प्रधानमंत्री होरें काशी च बदलाऽ लेई सरकार, समाज ते संत समाज दी तरफा कीते गेदे सांझे जतनें दी जिक्र कीता। प्रधानमंत्री होर उत्तर प्रदेश च दौं ध्याड़ें लेई अपने सांसदी चुनां हलके बनारस दे दौरे पर आए दे न। महामंदिर च श्रद्धालुएं गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें लोकें गी अपने जीवन च नौ आदतें गी अपनाने च आह्वान कीता। इंदे च पानी दी सांभ संभाल, डिजिटल अदायगी गी बढ़ावा देना, साफ सफाई, लोकल फॉर वोकल, मुल्खा दी बक्ख-बक्ख थाह्रें दी सैर करना, कुदरती राई-बाई, बाजरे गी बढ़ावा देना, तंदरुस्ती ते घट्टोघट्ट इक गरीब परिवार दी मदद करना शामल ऐ। सभी बड़ा पाते हैं। सरकार, समाज और संतगण सब साथ मिलकर काशी के कायाकल्प के लिए कार्य कर रहे हैं। विकसित भारत संकल्प यात्रा पर लोऽ पांदे होई, जेह्दे च कल संञा ते अज्ज प्रधानमंत्री होर बी शामल होए, प्रधानमंत्री होरें हर धार्मिक नेता गी आग्रह कीता जे ओह् इस यात्रा जागरूकता पैदा करन। उ'नें एह् आखदे होई अपना भाशा खत्म कीता जे एह् साढ़ा अपना संकल्प बनी जाना लोड़दा। और भी कई सारी योजनाएं लेकर आए। जिनसे कि हमारे क्षेत्र की महिलाएं इनसे जुड़कर लाभान्वित होकर आत्मनिर्भर बनने का प्रयास करें। मेरा संकल्प है कि मैं देश में, गांवों में जी सर। आप जैसे परिवार की जो माताएं बहनें हैं, इस देश में 2 करोड़, जी सर। 2 करोड़ माताओं बहनों को मुझे लखपति बनाना है। तो आपकी बात जब सुनेंगे ना, तो लोगों को विश्वास हो जाएगा कि हाँ, लखपति दीदी बन सकते हैं। पास में बहुत बड़ा अस्पताल में इलाज हो सका मुफ्त में। और मैं प्रधानमंत्री जी को कोटि-कोटि नमन करता हूँ। आयुष्मान कार्ड आपने भी ट्रीटमेंट करवाया? हाँ सर। तो डॉक्टरों का ऐसा तो नहीं था ना, ये मोदी जी का आदमी है, चलो जाओ तो जल्दी-जल्दी वैसे ही करके फेंक दो, ऐसा तो नहीं किया ना? नहीं, नहीं सर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बनारस दे अपने दो रोजा दौरे दे दूए ध्याड़े अज्ज बनारस च 20,000 करोड़ रपें दी लागत आह्ले 37 विकास प्रोजेक्ट शुरू कीते। प्रधानमंत्री होरें इस मौके पर नमें उद्घाटन कीते गेदे डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर थमां बनारस नमीं दिल्ली वंदे भारत एक्सप्रेस रेलगड्डी, ढेरी घाट मऊ मेमू रेलगड्डी ते लम्मी दूरी आह्ली माली गड्डी दे जोड़े गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह्दे थमां पैह्ले प्रधानमंत्री मोदी होरें काशी सांसद खेल प्रतियोगिता 2023 दे किश खेढ मुकाबलें गी बी दिक्खेआ। उ'नें जेतुएं कन्नै गल्लबात बी कीती। कठुआ जिले च विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज पालसी पंचैत पुज्जी। इस मौके पर मकामी सरकारी हाई सकैंडरी स्कूल च इक कार्यक्रम लोआया गेआ, जेह्दे च बड़ी मती गिनतरी च लोकें दे इलावा पंचैती नुमाइंदे ते विद्यार्थी शामल होए। यात्रा च शामल प्रचार गड्डियें पर लाई गेदी एलईडी च प्रसारित प्रधानमंत्री हुंदे संदेश गी लोकें बड़े ध्यान कन्नै सुनेआ। एह्दे इलावा एलईडी पर प्रसारित प्रोग्राम मेरी कहानी मेरी जुबानी च लाभार्थियें आसेआ सांझी कीती गेदियें अपनी सफलता दियें क्हानियें गी बी लोकें बड़ी दिलचस्पी कन्नै सुनेआ। बहुत ज़्यादा स्कीमें आई है, अभी हम उनका भी फायदा ले रहे हैं। गरीब लोगों के लिए बहुत मदद की और मेरे जो हस्बैंड थे वो बीमार थे, उनका इलाज फ्री हुआ, हमें बड़ी अच्छी सुविधा मिली। केसीसी स्कीम में लेदी ऐ ते एह्दे च बड़ा फायदा ऐ मिगी। में 2-2.5 लक्ख दी केसीसी बनाए दा अपना, जिसलै बी जरूरत पौंदी ऐ में उसी यूज़ करना ऐ। बड़ी अच्छी स्कीम ऐ, जिमींदारें बहुत अच्छी स्कीम दित्ती ऐ मोदी साहब ने। अस मोदी साहब दे बड़े गै शुक्रगुजार आं। रियासी जिले च अज्ज विकसित भारत संकल्प यात्रा माड़ी ग्रां पुज्जी, जित्थै लोकें, पंचायती नुमाइंदे ते स्वयं सहायता समूह दे सदस्यें एह्दा सुआगत कीता। यात्रा च शामल प्रचार गड्डियें पर लग्गी दी एलईडी च प्रधानमंत्री हुंदे संदेश गी प्रसारित कीता जा करदा हा। लोकें इस मौके विकसित भारत लेई संकल्प लैता ते प्रचार गड्डियें पर लाभार्थियें आसेआ मेरी कहानी मेरी जुबानी प्रोग्राम च पेश अपनी सफलता दी क्हानियें गी सांझा कीता। कि भारत को जो पीएम मोदी जी 6000 रुपया साल का हमको देते हैं, वो हम बीज खरीदते हैं और अपने खेतों में उगाते हैं और अच्छी फसल होती है, वो हम बाजार में बेचते हैं और हमारी अच्छा गुजारा चलता है। अस इ'यां धारा जंदे हे लकड़ियां लैने गी, लकड़ियां आह्नदे हे। पैह्लें असें गैस निं ऐ थ्होए दा हा ते हून असें गैस थ्होएआ। उधमपुर जिले च जारी विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज सुनाड़ी पंचैत पुज्जी, जित्थै उधमपुर जिला विकास कौंसल दे लालचंद होरें बक्ख-बक्ख जिला अधिकारियें कन्नै कंबल डंगा च कुड़ियें दे सरकारी मिडल स्कूल च कार्यक्रम दा उद्घाटन कीता। यात्रा च शामल प्रचार गड्डियें पर लोकें गी केंद्र सरकार दियें स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई ते कन्नै प्रधानमंत्री हुंदे संदेश बी प्रसारित कीते गे। भारत को 2047 तक अस गरीब थे, अस इन्ना पैसा लाई नहीं सकदे, असें फ्री होई गेआ साढ़ा, मोदी कार्ड पर गै होआ ऑपरेशन, फ्री होआ, अस शुक्रिया। एह् डाक्टरें गेई, उ'नें चैक कीता दा, आखै पत्थरी ऐ, मोदी कार्ड लाया, फ्ही उ'नें ऑपरेशन कीता, कोई पैसा निं लग्गेआ मेरा। पुंछ जिले दी बनावट गुंडी ते बनावट डोगरी पंचैत च विकसित भारत संकल्प यात्रा दे पुज्जने पर बड़े जोश कन्नै सुआगत कीता गेआ। प्रचार गड्डी पर लग्गी दी एलईडी पर प्रधानमंत्री हुंदे संदेश प्रसारित कीते जा करदे हे। इस मौके स्कूली बच्चें दी तरफा 'धरती कहे पुकार' के विशे पर इक सांस्कृतिक प्रोग्राम दे अलावा होर बी केई प्रोग्राम पेश कीते गे। जितनी भी गवर्नमेंट की चलाई हुई स्कीमें हैं, उनके बारे में जाके अवेयरनेस देना। नरेंद्र मोदी साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ, क्योंकि जब मैं मुलाजिम था तो मैं सुनता था कि पंचायत में दो केस आ गए जी, आईएवाई, उस वक्त आईएवाई कहते थे, अब आज पीएमएवाई। मेरी पंचायत में 280 पीएमएवाई का मकान बना। मोदी साहब की मेहरबानी से हमारा वो पक्का मकान अभी बन गया है, दो किस्त भी पड़ गई हैं। हम इन गवर्नमेंट का बहुत शुक्रिया अदा करते हैं जिन्होंने हमें कच्चे मकान से पक्के में तब्दील किया। विदेश मंत्री एस जयशंकर होरें संयुक्त राष्ट्र संगठन च सुधार दी लोड़ पर जोर दित्ता ऐ। कल बेंगलुरु च रोटरी संस्थान दे कार्यक्रम च बोलदे होई उ'नें आखेआ जे बिजन सुधार संयुक्त राष्ट्र दी प्रभावशीलता खत्म होआ'रदी ऐ। उ'नें आखेआ जे भारत विश्व मंच पर सुधारें दा मुद्दा लगातार चुकदा रेहा ऐ। भारत चीन सरबंधें बारै बोलदे होई विदेश मंत्री होरें आखेआ जे दौनें देशें बझाटे दपक्खी सरबंध कठन होई गेदे न, की जे चीन सीमा सरबंधी समझौते दा पालन नेईं करा'रदी। 2047 ब'रे तगर भारत गी विकसित राष्ट्र बनाने दी इच्छा पर डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे देश सुधार आह्ली बत्ता पर बधा दा ऐ, सभनें आसें तांह्गें गी पूरा कीता जाई सकदा ऐ। जम्मू दे अभिनव थिएटर च कश्मीरी पंडितें दे इक सांस्कृतिक समारोह दौरान चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें बक्ख-बक्ख खेतरें च म्हत्तवपूर्ण योगदान देने आह्ले कश्मीरी पंडितें विस्थापितें गी सम्मानत कीता। इस दौरान ललितादित्य sports education and health organisation दे सैह्योग कन्नै वुमेद संस्था दे कलाकारें दी तरफा इक शानदार प्रस्तुति पेश कीती गेई। समारोह च चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें मुक्ख परौह्ने हे, जेल्लै के जम्मू कश्मीर पुलस दे साबका डायरेक्टर जनरल ते साबका मुक्ख विजिलेंस कमिशनर कुलदीप हुड्डा ते सीनियर एडिशनल एडवोकेट जनरल श्रीमती मोनिका कोहली होर आदरजोग परौह्ने हे। समारोह गी संबोधित करदे होई चीफ सैक्रेटरी होरें आखेआ जे संस्कृति, परंपराएं ते प्रथाएं दे संरक्षण च कश्मीरी पंडित नौजवानें गी शामल करना समें दी जरूरत ही। एह्दे थमां पैह्ले ललितादित्य स्पोर्ट्स एजुकेशन एंड हैल्थ संगठन दे प्रधान अनिल भट्ट होरें स्वागती भाशन दिंदे होई संगठन दी गतिविधियें गी उजागर कीता। यही प्रोग्राम जो जनरली आर्ट, कल्चर, थिएटर और स्पेशल जो कश्मीरी पंडित का आर्टिस्ट ने परफॉर्म किया, वो एक कल्चर को प्रमोट करना है अपनी ज़मीन से दूर, और इसका मौका आज यही था। राष्ट्री जांच एजेंसी आसेआ यानी एनआईए दी तरफा अज्ज मुल्खा दी च'ऊं राज्यें दियें 19 थाह्रें पर छापे मारे गे। इस दौरान पाबंदी आह्ले आतंकी संगठन इस्लामिक स्टेट दे बल्लारी माड्यूल दे अट्ठें सैह्योगियें गी गिरफ्तार कीता गेआ, जिंदे च उंदा नेता मिनाज उर्फ मोहम्मद सुलेमान बी शामल ऐ। इस तरीके आरोपी आसेआ आतंकी हमले कीते जाने दी योजना गी नाकाम करी दित्ता गेआ। एजेंसी मताबक इस छापेमारी च विस्फोटक तैयार करने आह्ला समेआन बी जब्त कीता गेआ, जेह्दे च गंधक, पोटैशियम नाइट्रेट, कोयला, बरूद, खंड, एथनॉल, नोकीले हथेयार, किश नकदी, एतबारजोग दस्तावेज, स्मार्टफोन ते होर दूए डिजिटल उपकरण शामल न। एजेंसी ने संगठन दे नेकां सदस्यें खिलाफ एफआईआर दर्ज करने बाद तलाशी अभियान शुरू कीता। जांच एजेंसी ने आखेआ जे इस छापेमारी दौरान गिरफ्तार कीते गेदे आईएसआईएस दे अट्ठ एजेंट आतंक ते आतंकवादी सरबंधी गतिविधियें गी बढ़ावा देने च शामल हे ते ओह् मिनाज दी अगुवाई च कम्म करा करदे हे। जम्मू विश्वविद्यालय दे जर्नलिज्म एंड मीडिया स्टडीज विभाग आसेआ अज्ज विजन विकसित भारत एट the 2047 विशे बारै खरी चाल्ली सोच समझे विचारें पर चर्चा दा सरिस्ता कीता गेआ। मन्ने परमन्ने दे पत्रकारें अनमोल नाथ बाली ते नीरज होरें भारत गी 2047 तोड़ी विकसित पावर हाउस दा रूप देने दे मकसद लेई भारत सरकार दे जतनें दी विकसित भारत एट the 2047 जनेही पैह्ल पर लोऽ पांदे होई चर्चा दी शुरुआत कीती। उ'नें मीडिया छात्रें गी विचारोत्तेजक संवाद राहें भारत दे विकास लेई योगदान बारै उं'दे विचारें गी सांझा करने आस्तै उत्साहित कीता। जर्नलिज्म विभाग दियां अध्यक्ष डाक्टर गरिमा गुप्ता होरें आखेआ जे उद्योगकर्मी उभरदे पत्रकारें गी अपनी विशेषज्ञता कन्नै शोशित करी सकदे न। अकैडमी ते इंडस्ट्रियें दा साथ सैह्योग मीडिया इंडस्ट्री दे भविक्ख गी रूप सरूप देने ते देसै गी पूरे विश्व च मजबूत स्थापत देने लेई केंद्री भूमिका नभाई सकदे न। चर्चा दा समापन डाक्टर राजीव गुप्ता हुंदे धन्नवाद कन्नै होआ। खेड्डें ते युवा मामलें सरबंधी केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें पैरा गेम्स गी मनुक्खी भावना दे उत्साह दा समारोह दसदे होई एह्दा स्वागत कीता। मंत्री होरें कल नमीं दिल्ली च पैरा गेम्स दे समापन समारोह च बोलदे होई आखेआ जे इ'नें खेड्डें भारत दे खेड्डें दे इतिहास च इक नमां ध्याड़ा रचेआ ऐ, जित्थै भागीदार मात्र गै जित्त न। उ'नें सुन्ने दे 105 तगमे हासल कीते ते एह्दे मगरा हरियाणा गी, जिसलै कि मैडल टैली च उत्तर प्रदेश ते तमिलनाडु गी दूआ ते त्रीया थाह्र हासल करने पर मबारकबाद दित्ती। भद्रवाह दे गुरुकुल Institute of Health and Medical Education related nursing मैह्कमे दी तरफा अज्ज इक समारोह दौरान अपनी सिखलाई सफलता कन्नै पूरी करी चुकी दी इंस्टीट्यूट दे पंजमें बैच दी 150 नर्सें गी औह्दे दी सगंध चुकाई गेई। चनाब खेतर दे बक्ख-बक्ख इलाकें दी बसनीक इ'नें नर्सें गी अज्ज रस्मी तौर पर नर्सिंग दे कम्मै दी प्रतीक टोपी ते लैंप प्रदान कीती गेई। चनाब खेतर दी इ'नें कुड़ियें गी प्रधानमंत्री कौशल भारत प्रोग्राम तैह्त इस सिखलाई लेई चुनेआ गेआ हा। इस मौके पर एडीसी दिलमीर चौधरी होर मुक्ख परौह्ने हे, जेल्लै के भद्रवाह दे ब्लाक मैडिकल अफसर डाक्टर मुश्ताक होर आदरजोग परौह्ने हे। अपने भाशन च उ'नें आखेआ जे स्किल इंडिया प्रोग्राम तैह्त केंद्र सरकार दी तरफा कीते जा करदे इ'नें जतनें कन्नै इस खेतर च विकास दे अलावा सेह्त सेवाएं च बेह्तरी औग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।